प्रयाग क्वीन। त राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो जैसे कि आप मन ला पता है कि मैं कुछ दिन पहले गे रहेंव अपन बुआ के घर सगाई में, और सगाई के बिहान दिन हमन एकरा बैठ के बिहनिया कन भात वात खा के तैयार होएन। फिर मंझनिया कन अतका कंझट लागत रहिस कि हमन अपन सहेली घर बैठे बर चल देन। अब देखो सहेली, अउ ये हमर गाँव के हरे संगवारी, इहाँ ससुराल आहे मोर बुआ गाँव में। जिहाँ जाबे तिहाँ लइका मन मोबाइले चलात हे। अतका बड़ बड़ में हमन का मोबाइल तेला नहीं जानत रहे। मोबाइल के नाम में बस तो गुलाबी वाला धूम मचाले फोन ला ही चलात रहे। त घूमे ला रहे तने करा हम मन के अचानक से ना घूमे ल जाए के प्लान बनिस। त मैं करा दीदी कर करात हूँ कंघी, तो चलो घूमे बर जाबो। कहाँ जाबो तेला आप मन ला बताहूँ थोकिन देर बाद। तो चलो चलथन। हमन जाने वाला हन घूमे ला, लेकिन अभी तक 2 घंटा हो गए, डिसाइड नहीं होय कि जाना कहाँ है। तब तक मैं हा बोइर खा के एक गुठलू मन ला सकेल डरे। तब सोचत हूँ एक गुठलू के फोड़ के चिरौंजी ल खा लेथन। अब मैं कैसे दिखत हूँ कमेंट करके बताहा। मैं तैयार हो गया हूँ संगवारी। तो चलो, मोला तैयार है बहुत देर हो गई, लेकिन यही मन जगह डिसाइड नहीं कर पाए अभी तक कि जाना कहाँ है। तब फाइनली 2 घंटा के कन्वर्सेशन के बाद कि हमन ला जाना कहाँ है, ये डिसाइड करे के बाद हमन ह लादी के पोटा गाड़ी में जोरा गेन। गाड़ी में तो वीडियो बनाए बर ही नहीं बनत रहिस, अतका ज़्यादा झन रहे हैं। और दू झन संगवारी दिखिस मोला मस्त जावत जावत, अउ हमर मन के पहुँचत ले हालत अतका खराब हो गे कि हमन ला आधा रास्ता में उतर के अपन गोड़ हाथ ला सीधा करे ल पड़िस संगवारी हो। काबर कि का बताऊँ आप मन ला, हमन कैसे बैठ के आ रहे हैं। खतरा मुशक्कत, खतरा तकलीफ के बाद फाइनली संगवारी हमन पहुँच गए माता कौशल्या के धाम। ये देखो, संगवारी हो, मस्त तिरंगा लहरात हे करा। चलो मंदिर अंदर प्रवेश करथन संगवारी हो, चलो नी। और ये प्रवेश द्वार है, ये देखो हम नारियल लेके पहुँच गए। संगवारी हो, मैं इहाँ पूरा 2 साल बाद आत हूँ संगवारी। बहुत कुछ नज़ारा मन बदल गे रहिसे आजू बाजू के सब कोती के। अउ ये जो लइका है ना संगवारी हो, मोर बहिनी के बेटी हरे संगवारी हो, अउ ए है ना इहाँ पहली बार आत हे बे। अउ मैं ह जान डरेव कि ये पहली बार आत हे ऐसे, त मैं कहेंव, "नोनी ते पहली बार आत हस ना, मैं जान डरेव," ऐसे कहिके, तब खुश हो गया, "ते कैसे जान डरेस?" ऐसे कहत हे। फिर हमन एकरा चप्पल वप्पल उतार के गए हन मंदिर अंदर। अउ अंदर तो नज़ारा बहुत ही ज़्यादा सुंदर रहिस हे बे। अरे, मछरी हरा कलर के। ता तो देखाऊं, देखबे ना कर दिखी तब। कहाँ जात हस मौसी? इतनी जात मंदिर तो नहीं जात, है ना? तो संगवारी हो, देखो, ये मन हा मोर दीदी के बेटी हवे, है, भाभी के बेटी है, हैं? तो चलो मंदिर अंदर जाते हैं थोड़ा देर बाद। तरिया ल देखा ना बहन, लबालब भरे है। हाँ, देख के गिराबे मत है, दिल पे पत्थर रख के मोबाइल ओकर हाथ में दे, काबर के एकदम फूट गए है, तब बोले ऐसे करबे संगवारी। तो संगवारी हो, इहाँ हमन करेन माता कौशल्या अउ प्रभु श्री राम लला के दर्शन संगवारी हो। ओकर बाद हमन झोंकेन प्रसाद, जेमा रहिस हे बहुत सारा इलायची दाना अउ फल्ली दाना। त मैं ह फल्ली दाना अतका ल खा के इलायची दाना अतका ल भैया ला धरा देव। अउ एकरा दिखिस हमन ला साक्षात महादेव। तो हमन ह संगवारी हो एकरा महादेव में भी जल चढ़ाएन। तो चलो जल्दी जल्दी से जल वल चढ़ा लेथन। ले नहा देना। ए दाई, ए का कथे, ए गोरी हंस दे न वो। हाँ। मस्त चौरा बनवाए हव। अबे देखो, एकर समुद्र मंथन होथे। हमरो राजी में बने हे इसने से। हाँ, तरिया के जगह में कल बड़े नंदिया हे। अबे देखो, पचरी मस्त हे ना। तो संगवारी थक हार के बैठ गए। एती देखो रे, मैं सेल्फी लेथों, चलो। देखो श्री राम जी प्रभु। अब्बड़ के घाम रहिस संगवारी हो, हमन ला दिखिस आइसक्रीम वाला, तो हमन खाएन आइसक्रीम संगवारी हो। एकर आइसक्रीम के टेस्ट बहुत ज़्यादा अच्छा रहिस हे बे। अउ लेकिन आइसक्रीम खाए के मज़ा, असली मज़ा ना ओकर पोंगरी ला नीचे कोती ल चाप के अइसे ना आइसक्रीम के क्रीम ला तीरे में हेबे। तो आप मन कोन कोन इसने आइसक्रीम खाथो, कमेंट करके बताओ मोला। फिर माता कौशल्या के दर्शन करे के बाद हमन ह प्रभु श्री राम के दर्शन करे बर पहुँच गेन रायपुर के श्री राम मंदिर। तो चलो अंदर चलथन। अउ पता है संगवारी, आप मन के बेस्ट फ्रेंड कोन हरे? आप मन के बेस्ट फ्रेंड वही हरे जेमन ह आपके कैमरा ला पकड़ के इसे आपके वीडियो शूट करथे संगवारी हो। सेल्फी लेवइया तो कतको मिल जाही, लेकिन ऐसे रील शूट करइया नहीं मिले। तो देखो संगवारी, आज ना मोर बहिनी मन मोर रील शूट करत रहिसे, अउ मैं ज़्यादातर ना अपन मोबाइल ला ना छोटे-छोटे लइका मन ला धरा देथों, काबर कि बड़े मन भाव खाथे अउ लइका मन ना मस्त प्यार से धर के वीडियो बना देथे। घूमत घूमत अभी देखो, मैं पीछे का राम मंदिर पहुंच चुके हैं संगवारी। तो चलो राम मंदिर के दर्शन कराता हूँ आप मन ला एक बार फिर, ठीक है। संगवारी हो, जब तक इसे तिलक विलक नहीं लगाबे ना, मंदिर आए वाला फीलिंग ही नहीं आए संगवारी। तो हमन तिलक विलक लगा के पहुँच गेन। मोला तो संगवारी प्रसाद में काजू कतली घलो मिल गे, मैं तो खुश हो गे हूँ संगवारी, एकदम मस्त मोला सौघे वाला काजू कतली मिलिस। अउ मोर बहिनी मन ला आधा आधा मिलिस, तहन मैं फुल खुश हो गे हूँ। अउ तहन हमन कुछ देर बैठेन मंदिर में संगवारी। आज ना शादी होवत रहिस हे मंदिर में, एकदम मस्त, त देख के अच्छा लागत रहिस। अउ देखो कितना मस्त नजारा है। हाँ, मोला पता है आप मन फूल ला देखत हो कि कौन ला देखत हो, मोला सब पता है बेटा। मस्त व्यू है संगवारी। किलो साड़ी पहन के आहे दाई ह। कॉलेज के एती शादी भी हे तो मस्त दूल्हा राजा आत हवे। और इधर मंदिर दर्शन करे के बाद आरंग, अउ अतना देर ले घूमत हन संगवारी। दे पिन हरे भाई, का हरे कि मत पूछू, पिन हरे। अउ अभी हमन खाबो नाश्ता, वो है, का नाम है, सीता छिदई, सीता पिज्जा खाऊं। काकरो नाम पता नहीं है, का थे। तो चलो नाश्ता करथन है। आरंग से कौन कौन हो, तेला कमेंट करके तो बताओ, मैं संगवारी घूमत घूमत रात हो गे, घर पहुंच गेन। हमन जाथन अभी खाना खाए बर। तो सब कोई खाना खाए बर बैठे हे करत। आज के अलवा जलवा वीडियो कैसे लगिस, तेला कमेंट करके जरूर बताहा। फिर मिलथन आप मन ला नया वीडियो में, तब तक के लिए टाटा, जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखे बर धन्यवाद।